हीरो होंडा म बइठ के जाबो तोर मइके मोर टुरा। ये मनेरिक मन हा, ये रोगही रोगहा मन ला काबर सरपंच सरपंचिन बनाए हो, हैं? इकर चाल ला देख ले, रोगही रोगहा मन मार जवान बने, मार दूनों कोई सट्ठी खा रेंग दिस ले बता। अउ घर में जवान लड़की लड़का छोड़ दे हे, अउ रोगही रोगहा मन मोला देखे रहिबे कोतवाल कथे। जानो मानो साले मिही पैदा करे हों, पर हमला का करना हे? हे भगवान, आज हमर ये ना, मोर माँ बाबूजी मन ना, मोला घर में ना, एक झन छोड़ के मोर ममा घर सट्ठी खाए बर चल दिन हे। अउ मोला बताए हे, हमर घर में ना, एक झन नौकर आहे कहिके। अउ वो नौकर मैं अभी तक देखे नहीं हों, कइसन हे, कोन गांव ले आहे तेला। सबले पहिली मैं अइसे करथों, वो नौकर ना जाके देख लेथों, का काम बुता करत होही तेला। चलो दाई हो, तेकर ले महूँ ल काम तियार हे दीदी हो। रोगही रोगहा जवान जवान लड़की लड़का ल घर डहन दुए झन छोड़ दे हे वो। रोगही रोगहा मन दुए झन हे। का करत हे, का नहीं रोगही रोगहा मन वो। तेकर ले भुलकी बल झांक के देखहूँ, चलना चाहिए। चलो यार, सरपंच मन तो दिखाय बर चल दिस। हाँ, हाँ, हाँ। अउ काम घलो बहुत सारा बचे। दिखत हे, दिखत हे। अइसे करथों, पहिली घर के साफ सफाई कर लेहूँ, ओकर बाद खेत घूमे जाहूँ। हाँ, मोदी जी के इज्जत ला तिही रखे रे रोगहा। ए, परदेसी। हाँ, छोटे मालकिन। अरे रोगहा भिखारी, ये मरो जी, कोरोना वायरस चलत हे, दुरिहा घुचो, दुरिहा घुचो कहात हे। अउ ये रोगही रोगहा मन, पर हमला का करना हे? हाँ, छोटे मालकिन। परदेसी। हाँ? का काम चलत हे परदेसी? घर के साफ सफाई करत रहेंव छोटे मालकिन। घर के साफ सफाई करत रहे? हाँ छोटे मालकिन। परदेसी। हाँ? घर में अब का काम बचे हे परदेसी? घर में पानी नहीं हे छोटे मालकिन। घर में पानी नहीं हे? हाँ छोटे मालकिन। त तें अइसे कर ना, सबसे पहिली ना घर में पानी डाले परदेसी। आप तो जानत हो छोटे मालकिन। हाँ? मोला यहाँ एके दिन होय हे, न मैं गाँव के कुआं ल देखे नहीं हों, न तो बोरिंग ला देखे नहीं हों, त मैं पानी कहाँ से लाऊँ छोटे मालकिन? सही बात हे, वो बेचारा रोगहा ला आय हमर गाँव में एके दिन होय हे। न कुआं ल नहीं देखे, न बोरिंग ला बेचारा हा, कते कर भका भक टेर के लही टूरी। परदेसी। हाँ, छोटे मालकिन। ते बोलत हस सही बात हरे। हमर गाँव में आय, आज एके दिन होइस। न कुआं ला देखे हस, न तो बोरिंग ला। त हाँ। कहाँ से पानी ला लेबे ना? हाँ। मैं तोला ना हमर गाँव के बोरिंग के मैं रास्ता बतात हों। वो वाले गली में जाबे ना, हाँ। दो ठन घर के बाद हाँ, बोरिंग हे परदेसी। हाँ, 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 अब ये गुंडी ला पकड़ ले। अब ये गुंडी म ना ते पानी ला लेबे। हाँ छोटे मालकिन, मैं बोरिंग से पानी ला लूँ। बस जल्दी आ जाबे परदेसी। हाँ छोटे मालकिन। कोन जनी रोगहा, वहू बोरिंग के पानी बने निकलथे त नहीं निकले वो। पता चलत हे टुरा ढाने अड़ते से पानी नहीं निकलय। अउ इसने काम तियारे कर बेटी, आजकल नौकर मन ला काम नहीं तियारबे। रोगहा मन मुड़ी म चघ जाथे वो। बुआ, आज हमर बाबूजी ना मोला बताय रिहिसे, हमर घर जो नौकर आहे ना, निच्चट गरीबहा मुहा हे अइसे कहिके। आरुग गरीब हे बेटी, रोगहा कपड़ा ल मुसवा खा दे। लेकिन देख ना, जतका समय से वो नौकर मैं देखे हों ना, वो कितना स्मार्ट हे। परदेसी, ते कतका दूर चले गिस परदेसी? एक गुंडी पानी, पता नहीं कतना लंबा चले गिस ओहा। यहाँ कइसे टूरी टूरा मन चोरो बोरो होय ल धरत हे वो, हैं? तभे त मैं कथों दाई, डीवीडी में कैसेट ला डार रहे हों रोगहा, हैं? अउ डीवीडी में कैसेट ला डार के रिमोट ला मैं धरे हों ले बता। एको घाव नी चपके हों रिमोट ला, तिहां ले कैसेट अपने अपन ओपन, क्लोज, ओपन, क्लोज। रोगही रोगहा मन के होय चालू हो गे रे। पर हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ परदेसी। मैं घर में पानी ला डरे हूँ छोटे मालकिन। घर में पानी ला डरे? हाँ छोटे मालकिन। परदेसी। हाँ? मोला ना माँ बाबूजी मन बोले रहिन हे, जतका हमर खेत खार हे ना, हाँ। सब्बो ला ना घुमा के लाबे अइसे कहिके। छोटे मालकिन। हाँ। गाँव तीर के खेत ला तो सरपंच ह देखा डरे हे। अच्छा। पर अउ हे आपके खेत। हाँ परदेसी। ए टूरी घर खेत अउ हे, वह बेशरम के उधम हे। त छोटे मालकिन, वो खेत ला देखा देबे, तैं कुछु जाके मैं काम ला कर लूँ। ले चल परदेसी, आज मैं पूरा खेत खार ला घुमा के लाथों तोला। हाँ चल छोटे मालकिन। चलो दीदी हो, तेकर ले हमरो का कोतवाली मोला अब्बड़ बखानथे वो, रात दिन गोल्लर कस खा खा के मोटावत हस वो। खेत डहन जाते, धान मन हो गे, धाने धान ला गरवा ल चरा देते, अउ करगा करगा लू के लाते के हे। ये जाओ त खिसिया डारी, चल महूँ खेत डहन चलथों। चल छोटे मालकिन। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आबे मोर भौंरा रे, किधर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आबे मोर भौंरा। मोर भौंरा रे। परदेसी। हाँ, छोटे मालकिन। वहाँ ते जतका प्लाट देखत हस ना, हाँ। वो पूरा प्लाट ना हमर हरे परदेसी। ए, पूरा प्लाट तुंहरेच ए? हाँ। बहुत अकन हे छोटे मालकिन। हाँ। देखत हस रे कंडील, जतिक तोर अंजोर में प्लाट दिखत हे सरपंच के ददा, पूरा सरपंच के हो, पूरा एरिया भर सरपंच के। वहाँ ते देख बड़े मेड़ दिखत हे, बड़े मेड़, उच्चा वाले, परसा हे, परसा मेड़ में। ओकर जस्ट खाल्हे में तुमन डब्बा धर के जाथो ते मोर ए ददा मोर। पर हमला का करना हे? हरिहर हरिहर बाग बगीचा, हरिहर फुलवा। हरिहर हरिहर बाग बगीचा, हरिहर फुलवा। ओ तेरी कार लो, मोर भौंरा नाचे लो, किधर के आबे मोर भौंरा रे, किधर के आबे मोर भौंरा रे, किधर के आबे मोर भौंरा रे। लगथे मोला सरपंच का खेत डाहन एक्सीडेंट होगे, माँ कसम। वह ट्रैक्टर के तरी म नानचुन स्कूटी चपका गे। ओकरे सेती घरी बेरी हांका पारे हंव, अपन अपन मेड़ के कांदी कचरा ला लुआ, लुआ, लुआ। लगथे सरपंच का मेड़ के कांदी नी लुआ हे वो, ओकर टूरी ल भोंगरा चाब दे। का होगे छोटे मालकिन, का होगे? मोर गोड़ में कांटा गड़ गे। अरे! बाबा, कांटा गड़ गे? लड़की को भोंगरा नहीं चाबा है रे, ये घुरघुरी चप्पल नहीं पहना है, बमरी कांटा गड़ गया है। अरे सरपंच के बेटी अस रे, घुरघुरी चप्पल पहन के रेंगे कर, तेरे नाजुक नाजुक पाँव में कांटा गड़ती है, पिराती मेरे को ही रे। रहा ठाकथे का करथे देखा। कहाँ है? आई ये दे दुगा। ये दे वाले? ये पार, ये पार। ये करिया करिया दिखत हे? हाँ, वही है। ये पार के? हाँ। ये दीदी। मारो कर कांटा चला दबाए में तनी। मोर का कहीं नहीं है, टूरी निकाले रहतेंव माँ कसम। मैं कभू का टूरी मन के तीर में जाथंव कांटा ल हेरे बर, रोगहा मोला घुरघुरासी लागथे। उही रोगहा ल का उही निकालही, रोगहा उही ल उसारही। तिही निकाल दे रे, तोर से जमही साले ह। निकाल दे ना परदेसी। ले निकाल दे, निकाल दे, निकाल दे। नहीं छोटे मालकिन। हाँ, निकाल दे ना। ते बीच खार म पाँव कांटा निकाल दे कहाथस। निकाल दे ना बे। ए तो खेत में कतरो काम करे बनिहार आय छोटे मालकिन। ओमन देखही त मोला का सोचही? वाह रे रोगहा चिरहा, टूरी पीरा के मारे मरत हे रोगहा, दुनियादारी के चिंता पड़े ले बताए। अरे तोला तो जवान लड़की कांटा ल हेरे ल कहाथे रे। अउ हमला मनेरी को डोकी दाई मन कहि दे बिचारी मन। हम तो दांत में चाब कुछ डाल। पर हमला का करना हे? निकाल दे ना परदेसी, अब्बड़ पिरात हे। ये दाई, यार पसीना पसीना होगे स्वीटी। नहीं छोटे मालकिन, ते बीच खार म पाँव कांटा ल निकाल दे कहाथस। मैं निकालों ते निकालों का मैं छोटे मालकिन। अउ ये रोगहा ल 21-22 साल होगे, एको घांव कांटा नइ गड़े हे रोगहा। का मैं निकालों कथे ले बता। अई दुनिया कांटा गड़थे रे घुरघुरहा, कांटा पिन में निकालथे। अउ कांटा पिन नइ रहय ते मन इमरजेंसी में घर में जाके सूजी में निकालथे। अब खेत डाहर तो का नानचुन कांटा पिन नइ हे, ना नानचुन सूजी नइ हे, त ते का ले लंबा वाले सूजा में नइ निकाल। निकाल दे ना परदेसी। अरे यार, आज छोटे मालकिन के पाँव कांटा नइ निकालहूँ। त जी। बिचारी पीरा के मारे जज मर जही। निकाल, निकाल, निकाल। तेकर ले भैया, कसनो करके पाँव कांटा निकाल देथंव। हाँ, निकाल, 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 निकाल। अरे यार। हाँ। ये तो भयानक तरीका करे हे। अबे कंप्यूटर में दिखत हे। अइसे लगथे मोला चाब के निकाले पड़ही। चाब, चाब, चाब। हाय कांटा गड़ गे, हाय हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे रे अंदर कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे रे अंदर कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे रे अंदर कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे रे अंदर कांटा गड़ गे, गोड़ मा बोहे रे अंदर कांटा गड़ गे। मरे रिक मला ठसा परिस एकर कांटा वो। दुनिया हा कांटा गड़बे बहिनी हो, त पीरा के मारे हे दाई, हे ददा, हे दाई। दुनिया हे दाई, हे ददा कथे भाई कांटा गड़े के बाद आई। एकर का कांटा हे वो? टूरा हेरी तलवा चालू होगे ददा। लगथे करा कांटा नो हे। मजाके मजाक में खूंटा गड़ गे। पर हमला का करना हे? छोटे मालकिन। का होगे परदेसी? मोला एक बात समझ में नहीं आवत हे छोटे मालकिन। कौन सी बात? आपके पाँव में कांटा गड़ गे रिहिसे। हाँ। वो कांटा ला मैं निकाल देंव, तो आप ला का होगे? परदेसी। हाँ? अरे मोर गोड़ में कांटा गड़ना त एक बहाना रिहिसे परदेसी। वाह रे बहाना वाले रोगही रोगहा हो, हम बुढ़ात हन त तुंहर चाल ला नइ जानबो रे। ये तुंहर बहाना नो हे, ये तुंहर प्यार करे के मूसर ए। एक बहाना रहिसे? हाँ परदेसी। पर काबर छोटे मालकिन? परदेसी। हाँ। जे दिन ले ते हमर घर में नौकर बन के आस ना, हाँ। आज जे टाइम से मैं तोला देखे हों, हाँ। वो दिन से मोला ऐसे लगथे, हाँ। ऐसे लगथे मैं तोला अपन मन मंदिर में बसा लेथों। अब लगथे मोला धान में माहू झपइस रे। छोटे मालकिन, ते का कहत हस? ये परदेसी आदमी ला अपन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ परदेसी। ए बात के तोला शोभा देथे? मान जा रे रोगहा चिरहा, सरपंच के टूरी तोर लाइफ बदल जाही रोगहा। तोला सरपंच के टूरी जबरदस्ती में प्यार कर कहत माँ कसम। अउ हमला इंचे को डोकी दाई मन कहि दे बिचारी मन, हम तो किटकिट ले पोटा लेबो। पर हमला का कर लाए? परदेसी, मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, मैं जब दर दर भटकत एक मटकी पसरहा तरसत रहेंव ना, त मोला कोनो पसरहा पसरहा का पानी देने वाला नसीब नहीं होय। भूल जा, जब ले मोदी सरकार बने हे रे, तब ले पानी पानी बहिर डब्बा देने वाला नहीं मिले रे। घरों घर शौचालय होगे त कोन दिही? हाँ छोटे मालकिन, यही दुख पीरा ल देख के सरपंच अब हमें जगह दिस, नौकरी दिस, घर में पनाह दिस, अउ ते मोला प्यार कर ले कहत हस। नहीं छोटे मालकिन, कल चल के बात सरपंच जानही त का कही? वा रे गरीब, आज इही थाली में खाए, उही थाली में छेद कर देस, कही तब मैं का जवाब? छोड़ ना टूरी, वो घुरघुरी गतर के तहूँ ओकरे पीछे पड़े रोगहा लंबू के। एक से एक टूरा मन हवे तिहाँ लोग रोगहा ल जोजियावत हा। तभे तोरे जैसे टूरी मन ला कथे, ओंठ फटा है दोस्तों, तब बोरो प्लस लगा लो। अरे ओंठ फटा है दोस्तों, तब बोरो प्लस लगा लो। ये रोगहा नहीं नहीं कथे टूरी, कोनो डोकरा को पटा लो। पर हमला का कर ला हे? परदेसी, एक बार तो मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, तैं कहाँ महलों की राजकुमारी, मैं कहाँ फुटपाथ पर सोने वाला अनाथ लइका, जेकर घर जात के पता ना पात का, जेला कभू माँ के ममता अउ बाप के दुलार नसीब नहीं होइस, ओला तो प्यार के सपना दिखावत हे। नहीं छोटे मालकिन, कभी धरती अउ आकाश के मिलन हो सके का? मान जा ना रे, इतना भाव मत खा, मार भाव खाथस रोगहा। तभे तोरे जैसे कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। टूरी क्या समझदार है दोस्तों, टूरा है भोकर्रा। पर हमला का कर ला हे? परदेसी, अगर मोर साथ में प्यार नहीं करबे ना परदेसी, वो दहरा ला देखत हस ना? हाँ, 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 गड्ढा है, गड्ढा है। मैं वही दहरा में जाके ना, मैं अपन प्राण ला त्याग दूँ। मरइया मर जही दाई ददा हो। एकर रोगहा चिरहा ल परेशानी होही वो। ए रोगहा ठंडा लागत के घर में जाके तान के सूत जाही। न एला परेशानी होय, न मनेरी के सियान मन ला परेशानी होय। तुमन जानथो रोगही रोगहा मन प्यार मोहब्बत में मरथे बहिनी हो। सबले ज्यादा परेशानी कोतवाल ला होथे। तुमन तो घर में जाहू ठंडा बढ़ के कथरी चदर ओढ़ के सूत जाहू। अउ मैं खेत डाहर मरे रहिते रहा रात भर ठंडा में। मोर डौकी लइका मन ला घर में छोड़ के ओकर का भुसड़ी के दूँ। हे भगवान, आज छोटे मालकिन मोर खातिर अपन प्राण ला त्यागे बर चल दिस। वाह दे, धान लुआ गे ते डोली में उलंड गे हे। अब मैं करंव ते करंव का? का करबे रोगहा, टूरी ल बचा, तोर विचार हे रोगहा। आगू देखथों त कुआं, हाँ। पीछू देखथों त खाई। हाँ। ओ सरपंच ल देखंव के छोटे मालकिन ला देखंव? नहीं, सरपंच भला मत देख रोगहा ल भूल के रे, तोला देखना चोखा टूरी ल देख। अब तो मोर जिंदगी में हर जगह मौत ही मौत नजर आथे भैया। बिल्कुल। आज छोटे मालकिन मर जही त कोन बदनाम होही? हमारे ऑल इंडिया छत्तीसगढ़ में लड़की मन के बहुत चलन है बेटा। लड़की अगर मर जाएगा, तेरा इतना पेशी चलेगा, इतना पेशी चलेगा साले, तेरा हनी सिंह चूंदी नहीं बाचेगी। ये परदेसी आदमी होही ना। You right. कथे मारने वाले से बचाने वाला बड़ा होथे कथे। बचा ले, बचा ले। देख ले भैया, आज छोटे मालकिन के प्राण ला बचा लेथों। छोटे मालकिन, ए छोटे मालकिन, छोटे मालकिन, ए छोटे मालकिन, छोटे मालकिन। मर गे, मर गे, छोटे मालकिन। वो आ दे, मर गे टूरी, मर गे, मर गे। ए, अब तेरा क्या होगा रे कालिया? ए छोटे मालकिन, छोटे मालकिन। मैं तोड़ेंव तोर दिल ला वो। हाँ, अब जीना मुश्किल हे वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। छोटे मालकिन, किसान तोला काट तो नहीं दे, छोटे मालकिन। रोगही रोगहा मन कते कर सांप हे कथे वो? हैं, कते कर हे? अरे मैं बीन बजाऊंगा। मैं बीन बजाऊंगा, मैं तुझे बुलाऊंगा, मेरे नाग राजा तू ना आना भाग जाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। ले, ये रोगही रोगहा मन बिरबिट्टी सांप ला डर्राथे गा। अउ मैं हमर गा जे दिन साग नी रहा नी, त मोर डोकी दाई ल इही रंधवाथों। देखा था रोगही रोगहा, हटो रे, हटो रे, हटो रे, रोगही रोगहा। छोटे मालकिन, ते का करे बर जात रहे छोटे मालकिन? एक गरीब बर अपन प्राण ला त्यागे जात रहे छोटे मालकिन। परदेसी, तोला मोर प्यार पर भरोसा नहीं रहिस ना परदेसी। मैं हा अपन प्यार के भरोसा दिलाए बर जात रहेंव परदेसी। छोटे मालकिन, अब मोला अइसे लगथे, ए मोर अंधेरा जीवन म एक साथी मिल गे छोटे मालकिन। वाह रे रोगहा, ओतिक जान ले जो जइस त नहीं, नहीं कहे रोगहा। हाँ छोटे मालकिन, अउ मैं आपसे एक बात कहना चाहत हूँ छोटे मालकिन। बोल दे, बोल दे। का बात हे परदेसी? छोटे मालकिन, मैं तोर आँखी म अपनापन देखे हूँ। वाह तेरे। मैं तोर दिल म मोला खोए के डर देखे हूँ छोटे मालकिन। हाँ छोटे मालकिन, ए प्यार ही छोटे मालकिन, जे मोला प्यार करे बर सिखाइस। अउ मैं आपसे एक बात कहना चाहत हूँ छोटे मालकिन। का बात हे परदेसी? I love you छोटे मालकिन, I love you so much. बगल में कोतवाल बैठा, उसका इज्जत करो, रोगही रोगहा हो। देखा था तो रोगहा के चाल ला वो, हैं, 2 मिनट नहीं होती जाने टुरी बिचारी हे, ले ना, ले ना, ले। तो रोगहा का कहे, नहीं वो, नहीं वो, नहीं। टुरी हे एक कन मरे के एक्टिंग करी, त रोगहा का कहथे, जब ले मैं तुमको देखा हूँ छोटे मालकिन, मोला गरीब जान के प्यार करत होबे, आलू प्याज भाजी। ए रोगही रोगहा मन के प्यार आलू प्याज भाजी हे, अउ कंडी ला मोर बड़े बड़े फूल गोभी। पर हमला का करना हे? अउ मैं जब तक जीहूँ ना छोटे मालकिन, हाँ परदेसी। मैं तोला प्यार करते रहूँ छोटे मालकिन। वाह, बुकम्बो खुश हुआ रे। परदेसी। हाँ छोटे मालकिन। मैं एक बात बोलूँ? हाँ। यहाँ गाँव में ना तोला सब मन ना परदेसी, परदेसी बोलथे, मोला अच्छा नहीं लगे परदेसी। काबर? परदेसी, हाँ? तोर का नाम हे, बता ना। एला परदेसी कहे बर शरम लागत होही घुरघुरही ला। तेकर ले रोगहा लंबू ल परदेसी मत कहे कर। एला गुड्डू कहे कर, गुड्डू। मोर नाम ला कहे छोटे मालकिन। तोर का नाम हे, बता ना। वैसे तो मोला दुनिया वाले परदेसी, परदेसी कथे छोटे मालकिन। अच्छा। पर मोर नाम तो सूरज हे। Wow, I like it, beautiful, nice यार। क्या नाम है रोगहा का, सूरज। बहुत सुंदर नाम है सूरज। एकदम माइंड ब्लोइंग। पर आपके का नाम हे? मोर नाम ला पूछे सूरज? हाँ। मोर माँ बाबूजी मन ना मोर नाम तो चंदा रखे सूरज। बहुत सुंदर नाम हे। बहुत जबरदस्त, ब्यूटीफुल। माँ कसम, रोगही रोगहा मन के रास पार्टी देखे बिना शादी करबे नहीं, मार चमचम ले मार जाही वो। काबर टुरी के नाम हे चंदा। ए रोगही मार रात के चकचक ले अंजोर करही ना। ए रोगहा चिरहा के नाम हे सूरज। ए रोगहा दिन मान होही तन हमला ततेरही रोगहा। अउ मैं तोर नाम ला नहीं जानों जकही, त कते दोनों के बीच ला ततेरही। बता ना, 3 महीना होगे तोर प्यार करथों, आज तक के तोर नाम ला नहीं पूछों, बता ना प्लीज। अरे वो, what is your name वो? आई मोला के कोतवाल, मोला गांव भर के मन हा कंडील, कंडील, कंडील। लेकिन मोला मनेरी के जवान जवान लड़का मन जी प्यार से लालटेन कथे कोतवाल, लालटेन। वाह रे मेरे माय डियर लालटेन। अउ कस कोतवाल तोर का नाम हे? हमला त गांव भर के मन ओ कोतवाल, कोतवाल, कोतवाल। लेकिन मनेरी के स्मार्ट स्मार्ट डोकी दाई मन मोला प्यार से श्रीमती कोतवाल। चंदा। का बात हे सूरज? एक बात कहूँ चंदा? बोल ना। चंदा। हाँ। चंदा, अगर आसमान में तारे ना होते तो रात इतनी सुहानी ना होती। अच्छा। हाँ चंदा, अगर आसमान में तारे ना होते तो रात इतनी सुहानी ना होती। हाँ सूरज। अगर जिंदगी में जवानी ना होती ना चंदा, हाँ। तो प्यार की कोई कहानी नहीं होती। अबे पागल है जो आशिक, जो अपने लवर को मिस करते हैं। क्या? अरे पागल है जो आशिक, जो अपने लवर को मिस करते हैं। जिसको जिसको भी मिस करना है तो मच्छर को करो, मच्छर को, जो रात को किस करते हैं। पर हमला का करना हे? सूरज। हाँ चंदा। एक बात बोलों? हाँ। अरे उन फूलों से ना कभी दोस्ती मत करना सूरज। काबर? जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। अरे दोस्ती करना है ना, हाँ? तो मुझ जैसे कांटों से करना सूरज, जो एक बार चुभे ना, तो बार बार याद आए सूरज। सच में चंदा? हाँ। मोर करा एक ठन राजश्री हे, मनेरी म आदमी देखथन, बड़ अकन दिखथे। अब मोर करा एक ठन राजश्री हे, त अतिक झन पब्लिक में मैं के झन ला बांटो ले बताओ। अई मोर करा एक ठन राजश्री हे, त अतिक पब्लिक में मैं के झन ला बांटो। अउ तुंहर प्यार ल देख के रोगही रोगहा हो, का मैं कंडी ल चाटो? पर अब ला का करना हे? चंदा। का बात है सूरज? साथ अगर दोगे ना, हाँ? तो मुस्कुराएंगे जरूर। हाँ सूरज। प्यार अगर दिल से करोगे ना, हाँ? तो निभाएंगे जरूर। हाँ। कितने भी कांटे क्यों ना हो राहों में, अगर आवाज दिल से आएगी ना, तो हम आएंगे जरूर। अरे, बीड़ी सिगरेट पीने से माँ कसम कैंसर होता है, लिखा रथे भाई, बीड़ी सिगरेट पीने से कैंसर होता है। अउ रोगही रोगहा मन के खदर मसाला देख के मोला टेंशन होता है, पर हमला का करना हे? चंदा। का बात है सूरज? अब तो मोला तोर से मया होगे चंदा। सूरज, हाँ? मोला भी ना तोर से मया होगे सूरज। सच में चंदा? हाँ। साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। तोती देखी देखी मुई हलियो दीवाना, तोरे लागी छाड़ी देबी ई सारा जमाना। प्रेम हेला रे मोती, लाभ हेला रे, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना। तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर मुझको है बताना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। एक झलक मा गोरी जादू चलाए, पहली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, अरे पिया पिया बोले मतवाला जिया। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, अरे पिया पिया बोले मतवाला जिया। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। हे! कारी कारी काजर आंखे, आँखी के कोर वो, मोहनी गए जैसे। जाए शोर वो। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। ये मोला आशिक बना दे हे चंदा, अउ मोला मोहनी खवई दे हे वो। ये मोला, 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 मोला पगला बनई डरे चंदा, अउ मोला दीवाना बना दे हे वो।